हैप्पी इंडिपेंडेंस डे जी, 15 अगस्त की बधाई हो। आजादी की बहुत बहुत बधाई हो जी। 15 अगस्त नै अपणा देश आजाद होया था। भारत माता की जय। कुत्ते की बाट में खड़ी हूँ, नहीं रोटी होंगी ना, जब अड़ै लार लागी रहेगी बारणे में। अर आज मैं रोटी लिए खड़ी हूँ अर कुत्ता नहीं आंदा। और जी आज तो है ना, वही बात है, सुबह से इतने देशभक्ति गीत सुन लिए कि कानों में वही गूंज रहे हैं, यूं यूं यूं, क्योंकि हमारे स्कूल में तो सेलिब्रेशन किया था जी। बच्चों ने बहुत ज़्यादा डांस किए, एक्ट किए, सिंगिंग की, बहुत अच्छे अच्छे। तो वही बात है, आज तो हार भी रहे हैं और मतलब एक खुशी सी भी है। सच में आज ऐसा लगा है जिस तरह आज़ाद से हाँ, क्योंकि पढ़ाई की बजाय सारा एंजॉय एंजॉय था सुबह से लेके शाम तक। घर पे, हाँ, घर पे भी बच्चे ये काम, मम्मा 15 अगस्त पे यूं कर ले, मम्मा 15 अगस्त पे यूं कर ले। मैं कहा, कर लो भाई, बढ़िया है, आज आजाद हो सब, आज कोई किसी को कुछ नहीं कह सकता। कोई आजाद कोन्या, ये रोटी सब्जी की तैयारी कर ले। कोई भी किसी को कुछ नहीं कह सकता। रोटी सब्जी की तैयारी कर ले चाल के। मैं आजाद हूँ। आ गया, आ गया, आजा। बाजा, बाजा, बाजा। कई बार की बार देखूं, आजा। मिनटी, मिनटी। इसे डाल चला, तू फिर आप चला, आजा। आज मैं पाऊं, नहीं पाऊं, कुछ करूं, नहीं करूं, ना, मेरी मर्जी। आजादी ना है, सारा कुणबा पाछे नै बाट देखे है। आजाद हूँ, आज के दिन तो हूँ। तो फिर खाणे नै भी ना मिले। मत मिलने दो, अपना अपना काम स्वयं खुद करो। तो कह दे सबने, और जी, अपनी पोलेंगे, खा लेंगे। और जी बताइयो कि आपका 15 अगस्त किसा मन्या, ठीक है? के बनाया आपने, के ना? तू के बनाओगी 15 अगस्त? आजाद हूँ, मैं क्यों बनाऊंगी? ये भी है ना, तो कही है। नहीं, सच्चाई पा जा, के बनाओगी? तो सच्चाई है, आजाद हूँ मैं भी आज। मन्नै कौन बांध जूड़ कर रख सके है? बता नहीं के बनाओगी? जब जी सब आजाद है तो मैं भी आजाद हूँ। बनाओ और खाओ, मैं क्यों बनाऊंगी? आजा, आजा रे। ना आवे, बाहर डरे है। हाँ, पानी पीवे, उड़ा डरे है यार। तो जी आज हम बनावांगे कुछ अलग रोटियां तै। दलिया। बीमार सां, दलिया। खिचड़ी। हाँ, खिचड़ी वा, संडे नै इतनी खिचड़ी बना के धर दी दोफारे में, रात नै कुत्ते नै भी ना खाई, कुत्ते रात नै भी छक लिए, वाड़ गेर दी थी हमने म्हारी इस भीत के सारे, तड़के भी कुत्ते उन्हें खा के छक लिए, दोफारे ताई चाली वा, कुत्ता ताई। ज्यादा बन गई जी मेरे तो, मन्नै खिचड़ी का अंदाजा ना आया बनाना, इसलिए मैंने ना 30-40 रुपए की मूंग दाल मंगवाई थी, सारी तो वो डाल दी, उसके इक्वल में फिर मैंने चावल डाल दिए। फिर मैं कहा भाई सारे घर नै खा लेंगे, सब छिके पड़े हैं। बातां की सी किसी में ना कर, चल। चल फिर। मैं तो करूँ दुकान। चलो, चलो, चलो। जिमाया पारो नै भी। चलो जी, आज कुछ बनावें ऐसी चीज जो बहुत ज्यादा दिन हो गए हों और घर के डिमांड कर रहे हो कि हाँ भाई बनाओ, बनाओ, ठीक है, तो करा कुछ। के करेगी? हलवा बनाओगी? घणे दिन हो गए हलवा बनाए, तेरे तो जप्पा हो रहा है। के बनाओगी यार? मैं क्यों बनाऊंगी? मेरे समझ, क्या बनाओगी यार? मेरे समझ में नहीं आती भैया, बनावे केगी? पूरे ने सुन, मैं क्यों बनाऊंगी जीजी? और कौन बनाओगा? तेरा जी करे वो बना, खा अर सब ने खवा दे, मैं क्यों बनाऊंगी? हाँ, देख, एक बात और है, यो फोन आधा खराब हो रहा है। ओ यार, रहने दे। क्योंकि है ना, इस रोज ही की गिनती मत गाया कर। इस मने मैं बनाऊं तो मने दिख जा, हाँ। दिखण दे, फिर दिखा है तै। चल, अपना काम कर ले। मने आँख दिख जाए जी। उधर कपड़े धुलने लग रहे हैं। टी-शर्ट भी धोनी है के? या टी-शर्ट धोनी है कि यार रंगी? मन तो मैली लागे है। फिर मैली लागे तो धो दे। तो जी, म्हारा डिसाइड हो गया हमने के बनाना है। या फिलहाल लाग रही है आलू काट के उबलने धरण, ठीक है। और जी, हम आज आजादी के दिवस को मनाएंगे, पहले बनाएंगे हम आलू पूरी, ठीक है। 15 अगस्त मनाएंगे, साग पूरी खाएंगे। और भाई, उसके पछे हम करेंगे नाचा गाई। ठीक है, डांस करेंगे, मोनिका डांस करेगी, मैं भी अपना हुनर दिखाऊंगी के कुछ हुनर है मेरे में, ठीक है। तो बने रहियो कति लास्ट तक वीडियो में। पहला खाना दाना बनेगा, फिर नाच गाना बनेगा। पहले पेट पूजा, फिर काम दूजा। पहले खावांगे, ए, जब फिर इसने बाहर धर ले मोनिका, गैस ने गर्मी आखर पड़ा है। अच्छा। हाँ, उड़े बनाए जावांगे और अपना फिर चल, तू ला निकल। खाए जावांगे। नी? चल, निकल बाहर। धरवा दूँ जी मैं एक बार। आड़ा कुकर में चढ़ा दिए जी आलू उबलने, और यो चढ़ा दिया कढ़ैया, और कढ़ैये में डाल दिया सरसों का तेल। ओहो, गलती करी है तै। के? यो सरसों का तेल गेर दिया। है। वो एक थैली धरी थी उसकी, राइस ब्रांड ऑयल की। अच्छा। वो कति भी ना तो चपचपा करता। ना है रे शायद। ना, एक है ना। एक तो आई थी, वा जब उनका एक ना आई, दो आई थी, तू मान्या कर बात में। नवरात्रा की कढ़ाई थी, मैंने जब बना दी थी। दो आई थी जब, वो बहुत अच्छा रहा जी पूरी पारी बनाने में, राइस ब्रांड ऑयल। अच्छा। जा, ये यो जा। खराब हो रहा है। किसे ते सीख तो ना जरा, तेरे तो लाइटर तीन है ना, एक यो, एक बिचला, एक यो, यो जल्दी ये खराब हो गया तो था। तू देख ले, वो एक काम ना करती। के? जो कहा करे, जिस आग ना जलाया करे, वो के ना करया करे। के ना करया करे। ला, नहीं, इसने मैं जी पूरी खोल के कोई बात नहीं बताया करूँ, पर आपने हिंट दे दिया करूँ। बीच वाला है ना जी, देख लियो, मेरे हाथ में लाइटर भी नहीं है, साइड हो। लो, जल गया ना। जो अपनी देसी बाण है, अपने देसी परिवार आते हैं, वे तो समझे हैं इस बात में। 15 अगस्त ने ऐसी बात ना करया करे। तू 15 अगस्त के कहेगा? ना। हैं? फद्दू बनाओ, बोला 15 अगस्त ने न्यू ना करया करे। और ये जो पाटड़ी है ना जी, जिस पे मैं बैठी हूँ, और जी मैं देखो धरती माँ आसन ला रही हूँ। Made by my father in law, मेरे ससुर के द्वारा बनाई गई है। और ये पता नहीं ज्यादा ऊंची है, इस पाटड़ी की छुट्टी नहीं है ना आपकी। पापा ने तो कह भी दी। के? पापा रोटियां की। हाँ। मैं कहा, "पापा, सब्जी पूरी बनाओ, थोड़ा टाइम लग।" फिर ना बोले होंगे। अरे, हमारी मम्मी जा रही है कहाँ? आज ये आप बार बार पूछो, मम्मी जा रही है मामा के। मामा जी की तबीयत ज्यादा खराब है, तो इसलिए मम्मी वहां गई हुई हैं। मामा जी का भी मन लग जाएगा। जी, पीछे मम्मी कहती यूं है, दो बहू काम करने वाली है, कर लेंगी, ठीक है। और कोई सी मौसी है भाई, उनके बहू ना है, एक मौसी है हमारे जो आया करता, मौसी आपने देखी होगी, उनने भाई शादी ना करी, तो भाई वो इतनी जान ना पाती, तो मम्मी ने चली जाया करो कभी। आपने बेरा है, जापे जुपे काढण भी म्हारी मम्मी ए जाया करे। ब्याह शादियां में भी पहले म्हारी मम्मी ए जाया करे, क्योंकि जिसके पाछे ने सपोर्ट दिखे ना, वा ए जा सके है। सही बात है। तो या बात है, ठीक है, इसलिए नहीं दिखण पाती मम्मी। कोई कुछ कह दे, कोई कुछ कह दे, थारी मम्मी कोई तन को दे कित भेज दी, कित खंदा दी, तीर्थ धाम। न्यारी होगी के, न्यारी कर दी के। कई न्यू भी कहेंगे, मतलब, क्यों नहीं दिखाते, नाराज है क्या तुम लोगों से? बहुत क्वेश्चन आंसर हो जाते हैं। तो आज बता दिया हमने मम्मी के साथ क्या कर दिया है। क्या किया हमने अपनी सासू माँ के साथ? दो बहुओं ने मिलके सासू माँ के साथ ऐसा क्या किया कि वो अब व्लॉग में नजर ही नहीं आती। ना जी, ऐसी कोई बात ना है, पर वही बात, जितने माइंड उतनी बात, जितने मुंह उतनी बात। हमारा परिवार सही सलामत है, बढ़िया है कति, बढ़िया, कोई दिक्कत नहीं है हमारे परिवार में। आज पापा ने फिर मुंह नहीं दिखान पाते, क्योंकि पापा हो जाए हैं जेंट्स, मतलब ऐसा खासा कोई काम बस हमारे परिवार में थोड़ी सी मैं ज्यादा रूसनी हूँ, कहना शरीक है कि होली दिवाली इतनी ना मनाई जाती जितनी या मनाई जाए ना, तो सारे मेंबर ठीक ठाक है। चलो जी ठीक है, मने ऐसा लगा है आलू उबलने की तैयारी कर रहे, इतना मेरा दूध उड़ा बरामदे में नजारे मारे हूँ मेज पे। हाँ, सब्जी का तो नहीं करना पड़ेगा क्योंकि मैं भी पूरियां में लागूंगी। अरे इतना दिन मना है। वो छोलन छोलन की मानू हूँ, छोक छाक अपने आप लिए। मैं जी दूध करूँ हूँ क्योंकि गर्मी का टाइम है, दूध हो जाएगा खराब। मैं जाती हूँ अपने दूध को उबाल देने के लिए तैयार करने। ठीक है? हाँ, हो गए होंगे। बोलन दिया करे ने, बोलती बंद रखे। तेरी बोलती बंद कौन कर दे? कर दे, कर दे। ठीक है जी। अच्छा, कर दिया था शुरू। तो जी, आखिरकार मेरी सब्जी की ड्यूटी लग गई। ठीक है, वो तो लागनी ही थी। और मैं बनाऊंगी आलू की सब्जी। उबाल लिए हैं, उबाल कर नै छुए लिए और थोड़े थोड़े न्यू मैश से कर दिए हैं। और इब कार्रवाई करूँ हूँ, मैं डालूँ हूँ मसाले और फिर ये मसाले दूंगी मैं मला और फिर छोंकूँ मैं गोलियां। ठीक है। और जी मेरी पूरी उतरण लागी, ये तन्ने दिखती होगी। कार्रवाई हमने कर दी अपनी चालू। ईब नमेड़ दे है, के लागे है, आ जाओ और नाम में नाम बटा है। सब्जी पूरी की रख, उठा सब्जी पूरी, हाँ। एक प्लेट मंगवा ले, प्लेट ला के दिए भाई रे। गाय की निकाल इसमें से, जो पहली बनी थी ये। नाम नाम बड्डा जी, लेकिन है ना, कई बार मन कर जाए, हर कसूता कर जाए, है ना। कई बार ना बनाने का मन कर जाए है। इब न्यू है ना, टेस्टी सी सब्जी होगी, एंडी एंडी सी, थोड़ी सी पतली पतली सी तरी की, न्यू डबो डबो। Wait, wait, wait. एक नहीं रखा। मैं मगा मन्ना का है। टूक डबो के उसमें हल्की सी सब्जी भर के, आम। गया ना मुंह में, थारे भी। आ जाओ। बनाना चाहिए, अलग करना चाहिए। एक आधी बार सारी रोटी। वो आटा है, इससे तो रोटी बननी थी। चून कम हो तो चूरमा बना खा ले, बता के जा है, नी? नहीं। और एक दिन मैंने कर दिया था यो काम। या मोनिका ने बोली, "सांझ का चून कोन्या।" मैं कहा, "जब चूरमा बना लियो।" चूरमा क्या का बनाएगा? न्यू ना सोचियो कि और सारे मसाले तो मसालदानी में है, ये नमक बाहर किस लिए? इसने अलग डिब्बे में रखा, हाँ, सेंधा नमक यूज करया करा, इसलिए। उसमें जी भर जा है, मसालदाने की कटोरी सारी भर जा है। और नमक ज्यादा यूज होने वाली चीज है, जब खत्म हो जाए फिर ये। हाँ। तो ये कर दे, हाँ। देखते रहो, देखते देखते कार्रवाई। हैं? हाँ। इब की बार ये देखेंगे ना, जब सब्जी इसमें छुटकी पाओगी। हाँ, ठीक है। और मन्ने ऐसा लगा है जो मिंट का है और मेरी कड़मा दूर गैस का चूल्हे का इतना फर्क तो है जी। अगर यो कढ़ैया मैंने चूल्हे पर रख रखा होता ना, तो काफी सारी उतर जाए। तो पर गर्मी ज्यादा लागे है जी, और गर्मी हद है आज। क्योंकि जब हमारे नवरात्रे हो ना, तो आपने मोस्टली देखा होगा, पूरी बनाने का नंबर मेरा ही आया करे। और मैंने इसलिए जो सबका सब क्या है, माव है जी। हाँ। जो मैं घड़ी, एक हाथ में घड़ी पहन रही जो थी। बना मन्ना मन्ना करे ना, वो सारे कुणबे ने लाए रखा करे, वो मन्ना दिखा है, मन्ना एक हाथ में वो कड़ा पहन रही थी। ये थोड़े से पसीने आने का काम हो गया ना, तो दोनों थोड़ी देर के लिए निकाल रखे हैं। फिर ये तो ना बूझते। कल कहेंगे ना। तुमने बूझी है, तू घड़ी बांध रही थी, कड़ा पहन रही थी, क्या कर रही थी? कल कहेंगे ना, इसलिए बता रही हूँ मैं पहले ही एडवांस में। न्यू बतावा है, आख मैं यो फैशन कर रही थी। अरे एडवांस में बता रही हूँ। चलो जी, छोंक दे सब्जी। ए भगवान जी, जय राम जी। बड़ा न्यूना हो गया बता इसका, मंदी तेज करन ताई भी मने ही तई कहनी पड़े है, करिए बड़ी तेज। बणगी जी सब्जी, ले पकड़ा। ये देखो बणगी सब्जी। मोनिका क्या कर रही है? मेरी पूरी भी बन गई है। ये तो परात में ऊपर दिखण लागी है, हाँ भाई पूरी बन गई है। और फूली फूली पूरी है कती, गोल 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 गोल, कोई लाल लाल है, कोई सफेद सफेद सी है। ये देखो इसका, ये पूरी अरे या यूं कहती ना कि उसमें बिल्कुल भी ऑयल ना हो, मेरी इनमें भी बिल्कुल ऑयल ही है, मैंने इस तरह दिखाई है बिल्कुल। अब देख, अब मेरी पूरी में ऑयल है या नहीं? पापा आ गए थे बाहर से, प्लाट में बैठे थे ना, तो जाती मैंने मेरा कैमरा कितना का कितना जाता। यही बोल तू, चक्कर। चना मैं तो पूरी ऐसी बताऊं। और जी मैंने इतनी जल्दबाजी कर ली बहुत ज्यादा, लेकिन मेरे कढ़ाई में सिर्फ एक या दो पूरी पड़न पावे। गैस ना बंद कर दे, मन का हो गया सब। ये भी सब्जी ने उतार के आड़े धर दूँ, बस दूध उबलण ताई। ठीक है जी, थाली लगा दूँ पापा की।